घूमत रहले गली गली, देखत कहवा ऊंच खाल बा, पूछले रामचरित्र उनसे, काओ मुखिया क्या बात, का हाल बा, बहुत बढ़िया। कौन नौकी घोषणा भइल, कौन नौकी घोषणा भइल, कतना फंड बाइल, कौन नौकी घोषणा भइल, कतना फंड आइल, रउरा घरे मुखिया उतर रहली खूबे धधाइल। हमनी के न कुछो मयसर, हमनी के न कुछो मयसर, रउरा धैले खूब ताल बा, काहो मुखिया का हाल बा। शौचालय बढ़ल कमीशन, मनरेगा पर लमहर मिशन, एक घड़ी चलत बा जम के, पूजा घर के उद्धारी सीजन। देवी देवतन के कामों में, देवी देवतन के कामों में रउरा छनत खूब माल बा, काओ मुखिया। पानी के सप्लाई खातिर गांव में पानी के टंकी लागे लगल बा, तो पानी के सप्लाई खातिर ओहमे जुटल ढेरे साथी। सड़कों के कहाँ बकसला, सड़कों के कहाँ बकसला, मौका आवे वाला बात, कौने हिट के कहा नेवत बा, कौने हिट के कहा नेवत बा, अबरी कौनो नई चाल बा, मुखिया। कोटा पर चला के सोटा, कोटा पर चला के सोटा, दमड़ी बनौला खूबे मोटा। एक घर में कई गो कारण, एक बीपीएल कारण, एक घर में कई गो कारण, मजलूमन के घर के घोटा, तिगड़न सही जोगड़ले हुआ, निगम सही जोगड़ले हुआ, सगरों गलत रउरे दाल बा, काहो मुखिया। लगावे मालिक पहरा, कहाँ लगावे मालिक पहरा, खूब विकास भइल बा पहरा। गांव के मनई रेता फाके, गांव के मनई रेता फाके, अपने मोटर कार में टहरा। सरकारी माल पचावेला रउरा लगे फिट जाल बा, काहो मुखिया। वाह वाह वाह। पट्टा कैला चीन चीन के, पट्टा कैला चीन चीन के, माल दबौला गिन गिन। अब वृद्धा पेंशन खूबे डकारला, वृद्धा पेंशन खूबे डकारला।